मैं तने 1000 बार कह दियो, सब्जी में मिर्चा फुल राख्या कर। ग्राहक को जी और जीभ दोनों बळना चाहिए, ताकि सब्जी भी कम खजे और एक्स्ट्रा दही प्लेट और ऑर्डर करे। तू चालतो चालतो इमोशनल ना होया करे। अरे मिर्चा फुल राख्या, खाली दही प्लेट कोनी सरे। बी सूं मिश्री के ग्राहक दुगुणी आंख देर जाए। नहीं नेड़े तेड़े कोई मसाले दवाई राखे। तेरे में बात ही लागे के छोरा दो पैड़ी सागे चढ़िया करे, चप्पल कम घिसे। छोरा थाने तेरे आड़ू हो चार चढ़ियो, पजामू पाट गयो। ओ भैया, रोटी ले रे। ए आयो। अरे किन्ने भी रियो, या कहता ही फुलका ना परोस्या करे, थोड़ा टाळ्या करा ने, ताकि आंगी भूख मर जे। चार की जगह तीन ही फुलका खावे। बेटो बण्यो है प्रोफेशनल। तो भाई मैं तो तू कैसी जियां कर लिया, क्यों तेरा मजदूरियां? पर एक बात मेरी भी याद राखी, इयां करिया ग्राहक कदी पाछा कोनी आवे। पाछा हूँ वेगा साहब पे घरे ही कोनी आई जाए। गेड़ा महाराष्ट्र का भर राखे हैं। तू पाव चून सेकर अंग याद और आओगे। मजदूरी पर ध्यान दे, ज्यादा मेमोरियां बनानी रहण दा। डंड के मायने पड़ो नहीं, माने की लीनो है। भाई जी, चा पाया दो। ए ले पाया दो, चा कितनी लेनी है? बन्ने बाळा तकरन, मैं कहूँ दो चा पाया। हाँ तो इयां बोलनी, चा तो मैं बना दूं, बूक देर पाईजे मेरो ही कोनी, अठे तो आप ही पियो। हेलो। अरे बे दूध रा केन ले गयो के तू? आज मैं पनीर वाला नो तो भूल ही गया। हैं? बापू थे फाड़ी फेंक बेर वाला तो कोनी भूलो, हैं? अब थे ही बताओ, ओ ढीठ दूध है, आ ढाबलिया पर रोटी खाड़ा रहो झंडे के। भाई जी, ढोलियो दिया थोड़ सो। ओ, किसो गाँव है थारो? अब की है? अरे पानी रलाणो मैं तो भूल गयो, पण तेरी माँ रला दियो, बता रे। हैं? हाँ, तेरी माँ रला दियो। बापू थे काम करो, अबार जियो कुंभ वालो मेलो चाले, बहुत घणी भीड़ है। थे यार ओट जाके गब जाओ नी, पुराण जी फिल्म में गबता जियो। भारी जाग बैठे। ओ फादर लोगां को एक कोर्स होणो चाहिए। हर कोई फादर बण जा, के मतलब है? ल्यो भाई टोपियो, ल्यो टोपियो, दूध आ गयो। अरे दूध तो ठीक है, काल काउंटर पर 1000 रुपया गायब हो गया, अभी को जवाब दे तू। हैं? के बात है? पाछा देणा पड़सी। अरे बोले बोल, पांच संबंध दी। आ गयो करे तू? काल भी काउंटर पर 1000 रुपया तैं लिया करे? अहे, 500 ही, बाकी 500 वो पाती बोलिया भी हुई है। अहे, रिसम करे रे, झूठा नाम लगे, आत्मा तो बड़े ही यार लाएगी। आत्मा, आत्मा थारे एक लंग नहीं कोनी। मानी आत्मा कोई हरे पतला कैंप सो थोड़ी खा रखे। दुख है बाप भी है। जद 50 रुपया लीटर के दूध में ए साबणा तिरती देखूंगा। हाँ तो काम साफ सुथरो है मारो, दूध ने एकदम या धो के देवा। ऐसा बड़ा रहा तो रुपया तन बख्शीश में एक्स्ट्रा देना चाहिए। अरे डोडो रे, मेरे लिए बख्शीश चीज ने चाल जे तेरे। देख, ओळमो देण ने कतो ही दे भलाई। याद कर बी दिन थे सरदार जी आपणो मछली मांगी। वो तो भलो है, गोटी को जो दूध आपा इकनू लिया, क्यों आपणा कन तो ही कोनी, इया दूध में निकल गई। प्लेट का रुपया 250 देर गयो आपा ने। 500 रुपया मजा हो भी पूरा दे रहे है। और जक दिन चा मूं डेडर निकल गयो, जक दिन 1100 रुपया सामी भरना भी पड़ गया। सीधी बात है, हाँ, ई महीने को है नी तेरी धोवण को हिसाब है। 30 रुपया लीटर हूँ करूँगा, सोच ले भलाई। हाँ, तो अब काले तने सीधी पार्टी चुका दूँ। तने ध्यान है के शहर में ओई दूध 60 रुपया लीटर बिके। ओ तो बह करियो लहरे पड़ोसी है, इया करके तेरे 50 रुपया लगायो। आ तू बहुत अच्छी बात कर दी है। जिके की बात एक और बाप एक वे नी, वो इतनी घटिया बात करे कोनी। अरे ओए, बाप पर ना जा। बाप पर तो मन लगे पूरो से तू ही कोनी गयो। ये जो हाइब्रिड शकरकंदी को बीज है रे। अरे ओए, अब के तू मां पर उड़ गयो है, साबण की दूं ना मुंह पर। अरे थे लड़ो क्यों नहीं हो? उनने थारो होटल है, उनने थारो खेत, बीच में सड़क ही तो है। सड़क कोनी राजा, पैसो कोई रड़क और है भाई होटल की। तो सुनी, आ रड़क तो मैं बैठ दे क्योंकि डब्ल्यू में आप करन लाग रहे हो। ई महीने ले ले दूध, आगले महीने म्हारो दूध, बे म्हारे ढाबे पर ही बरसिया, ए मच्छी डेडर आवे नी प्लेटां में थाळी में, बाद में देखे ही जाणो, बे म्हारी प्लेटां बणास्या, तू तो सी फूड नी कोई जोड़िया भी देखी। अच्छा। थे चला ही लेस्यो ढाबा, ढाबा छोड़ थारूं महीनों ऊपर एक गाबा कोन चाले, ए भी मांगतोड़ा पाड़ दे। थे ही जे ढाबा चलांता तो थारो दादो 300 रुपया मां जग्या म्हाने थोड़ी देंतो। बा तो भाई तेरे दादी की मेरे दादा की अंडरस्टैंडिंग ही। चरूंठिया में एक आधो बिस्सो तो जाए सी। बाकी पूरो खेत पड़्यो है, तू के देखे, सब ढाबो खोलूंगा। मिस्त्री ने कहड़ो है, आता ही छाती ऊपर कर नींव खोदूंगा तेरी। और एक बात याद राखी, गयो है तो दादो गयो है, बैर कदी बूढ़ो कोनी है। फितरत हमारी सहने की नहीं होती ना, तो हिम्मत तुम्हारी भी कुछ कहने की नहीं होती। और सुणे, पट्टा में तेल घाल के तैयार रही, आगले महीने तने फेर बूढ़ी में रेड़ो है, ढोलिया बजा दूं। क्यूं मेल ने माथे लगायो? आटो, दूध, सब्जी, दही, सो क्यूं मिलण लाग रियो टेमू टेम? ओ काल ही होटल खोल रे बैठ जी, आपला डब्बिया ए। खुलड़ है होटल है। ओ दिन के पहली बोतल खोल के आयो है, मन्ने पूछ तू, तू तड़को लगा। खोलसी है होटल। हाँ भाई जी, खाणो खास्यो के? ठाव लगाऊं के? ठाव तो रहण दे, तू नाव ना लगा दी। ये मंछली वेल्डिंग पहले टूटेड़ी है, मैं तो यहीं बैठ गयो तावड़िया। बैठो तो लाडी थारे घरे बैठो, अठे होटल में के करो? होटल में करां कोनी हो, आपां तो होटल ही करां, और खाली होटल कोनी, मकान, दुकान, आसरा, टापरा सब करां। थे तो मने बताओ, अठे गोटी जी कठे रेवे? गोटी जी? बींको क्यां पूछो? अरे गोटी जी तो फोन करियो, बांगे एक होटल बणाणो, मैं चिणाई वालो काम करूं ना, वो मने चिणनो। अच्छा, थे हो के बे चिणारा? तू के देखे, सब ढाबो खोलूंगा, मिस्त्री ने कहड़ो है, आता ही छाती ऊपर कर नींव खोदूंगा तेरी। वो तो ठीक रह्यो, पहले वो छिड़ मेरे हूँ टक्कर गया। देखो जी, वो फोन मैं ही करियो, होटल तो चिणवास्यां बाद में, पहले थारो काम देखां हो। अठे एक लेटरिन बाथरूम बनवाणा है, जो पहले थे बे बणाओ, पहले थारो काम चेक करां। कोई ना जी, म्हे तो पहले लेटरिन बाथरूम बणा द्यां, म्हाने तो काम करणो है। पण काम तावळा तो करो नी, कठी लेने बैठो। लो, थारे भै हो रियो है, मैं लेने बैठूं। मेरे ही डर है, मैं आगले के देने बैठूं। 2 ही मिनट रुको मिस्त्री जी। दीपू, ओ दीपू। हाँ? आई। देख, ए है मिस्त्री जी, अठे आपां एक लेटरिन बाथरूम बणास्यां। तो ए बताओ बेटा, नींव खोद दे आपणे। अरे तो नींव मैं थोड़ी खोदस्यूं, मेरो काम तो किचन को है, मैं शेफ हूँ नी। रहण दे तू ज्यादा, शेफ तो सैफ अली खान ही को रियो नी, मक्कू सुत्ते के चक्कू रोप गया। बा कस्सी पकड़ ले रे, कह नी बट बट दलड़ा कर दे चुपचाप। ठीक है भाई, आ जाओ भाई मिस्त्री जी। कतो आ गयो मिस्त्री? वो आ गयो 6 फुट और 3 फुट की कुई हो जी, 3 फुट को नहाण घर। तो कुई तो ठीक है, पण 3 फुट के नहाण घर में आदमी नावड़े ही कोनी, नहासी कियां? अरे नावड़िया करे कोनी है, गंजी खोल के पड़ जी। मने ना सिखा, मिस्त्री तू है कि मैं? अच्छा, घोड़ा की खुरताल देख के बठा गधिया ही पग उठावे। होटल तो आपां करां, ए क्यां को नाप तोल काढे। चाल बिगड़ गला। अरे के दीपू भाया, के बणाओ? बणावां के है यार, दगड़ चेपां। बात तो ठीक है, पर ध्यान हूँ, कोई दगड़ की थारे ने चेप जे। पर होटल तो मैं बणाऊं, थे क्यां का नाप ल्यो रे, का बेर देखा देखी करो। भाई जी, साची पूछो तो होटल हाटल वाली तो सब कहणे की बात है हो। फोन पर तो है गोटी जी, मने भी होटल को ही कह्यो, पण अठे देखो, नींव कुई की खुदवावे। अरे कुण सा गोटी जी? गोटी तो मैं हूँ। लोग पर गोटी के फूको दिखे नी। हैं? गोटी जी थे हो? पण मने तो ए बोल्या गोटी जी की होटल वही है, मने तो काम और लगा लियो। छोड़ो नी है तैने यार मिस्त्री जी, काम लागो नी, ध्याड़ी कोनी लेस्यो के थे? हैं? फिर मिस्त्री ने काम लगा लियो, रुको रे, थारी कर दी नी ओछी बात, पे थारी ईंट ईंट बजा देस्यूं। अरे ईंट मंगाई तो कोनी, दलड़ा खुदाओ उस ताईं तो। अरे रुक रे गोटिया, बी राजी महल के बरोबर थोड़ी हुसी यार। नेर ने तेरो पड़ोसी है, जे फळे टूट ही जा तो पेड़ हूँ आंतर थोड़ी पड़े कोई यार। ए नी, नेड़े दूर है नी, तू बीने समझाई, मैं को समझूं, पहली मैं जागे बीका दोनूं फळ तोड़ दूं। अरे रुक रे, अरे रुक रे। तेरी की ऐसी की तैसी रे, ओए, तू मेरे मिस्त्री ने काम कियां लगायो? तो फोकट में दिहाड़ी मेरो ही कोन देईजे नी आ। तो तन्ने दिहाड़ी देण को कह्यो कड़े? अण कह्यो नी, फोकट में करवा तू करवा दे भलाई। अरे तो तन्ने क्यों करा दूं? मैं मेरे काम भी बुलायो। भाटा लोग कह राज दूसरा की स्त्री पर नजर घाले, तू तो लोगां की मिस्त्री पर नजर घाले। मेरी बात करेड़ी हूँ, मेरे मिस्त्री पर लाइन मारनी रहण दे। अरे तो बातां ऊं पेट कोन भरे, काम चाहिए मिस्त्री ने, जे भरे तो बता दो। ना भाई, कोनी भरीजे, मिस्त्री जी थे दे करो। तो लाडी में होटल बनाओ, 2-3 महीना को लूठो काम हो, तेरी कुई तो 2-3 दिना बण जी, जद तो भरीजी के थारो पेट है। अरे के कण दियो तने मैं खाली कुई करवाऊं? देखो खाली खुली आपणो कोनी वेली, आपां कुई बणा देस्यां। अरे मेरो मतलब मैं सिर्फ कुई कोन करवाऊं, आपां दो कमरा भी तो करवाणा लारे। तैं कह्यो नी, बत्तो को बत्तो काम करवा छूं। देख तैं तो बात करी फोन पर, मैं बात करूं आदमी में। देख कारीगर है, यूं बात करया मैं काम कोनी कराऊंला। ओ अब तो करे बात बड्डी बड्डी। बात बड्डी बड्डी कोनी, मैं करूं लिखा पढ़ी, बा भी आदमी में। ल्या रे दीपू, डोट कॉपी ल्या। हाँ भाई, लिखा पढ़ी की तो होड़ ई कोनी है। ल्याओ भी ल्याओ, पेन कॉपी ल्याओ। हाँ भाई, कितना दिना को काम बतायो अण तने? 2 महीना, 2 महीना। तू चुप रह, मैं मिस्त्री हूँ पूछण लाग रियो हूँ नी। हाँ, 2-3 महीना को, पर 2 महीना मानो। 2 महीना। और के बात हुई? और दो टाइम खाणो। हाँ, ओ लिखो दो टाइम खाणो। और बीड़ी पुड़िया। बीड़ी पुड़िया। और एक आथण क्वार्टर। क्वार्टर छोड़ तन अदियो दियो बोल। और अब के बच्यो? और तो फिर दिहाड़ी है। हाँ भाई, बता दे दिहाड़ी भी। 5000 रुपये दिन का। 5000 रुपया? हाँ, आ ई बात होड़ी है, पूछ लियो। हैं? आपणी बात तो 5.5 में कोनी हुई के? नहीं, 5.5 को मैं कह्यो, पण थे फेर बोल्या के 2 महीना काम है जणा आपणी तय 5000 में हुई। देखो, अजगुना का कोनी चाहिए आपणे। क्यों ज्यादा? अरे तो बात होगी तो मारो शेरे पंजाब देसी। अरे ओए, तू ये क्या बोले? तैं कह्यो नी जरूरत पड़ने पर मैं तेरे सागे रहसूं। अरे जरूरत कोनी, आज क्या जरूरत पड़ने वाली है, बात मिनखां में है नी। देख भाई, बात मिनखां में हो रही है, मजदूर की तय करी मजदूरी तो देणी ही पड़सी। ओहो, एक दिन का 5000 रुपया, जणा महीने का हो गया, ए तेरे 1.5 लाख है। 2 महीने का हो गया 3 लाख है। और मारे, इतना मूंगा मिस्त्री मारू तो तबे कोनी है भाई। आपां तो होटल वालो बत्तो ही कैंसिल कर दियो राजा। आपां आ सोच लिया, आपां तन धार देबो कर जा। अरे तो कत्ती के दे तो दी धार। तो अठे क्यों रोवे तो मैं इधर को ला जा। डॉलरां वांगू नी नाम साडा।